राख्या ऊपरी सा तन्ने। क्यों, के था? इतनी छो में क्यां तै आ री है? वा बूढ़ी भीतर पड़ी, उन्ने रोटी नै टुक्का किमे कोन देण दी, मेरे के एकली के बंड री है वा? तो फिर तू के करण लाग री है? तू दे दे रे। अच्छा, सब किमे मैं करूंगी, तन्ने के पूजूंगी मैं उरे? सासू तेरी भी है, मेरी एकली की कोनी। अच्छा, तो फिर मैं 24 घंटा मैं आगे पीछे लगी रहूं? दिखे सै, चाहे तो तू वो भीतर बैठ जाण सै अर चाहे छात जाण सै, बेरा ना के धर के बुल रही ऊपर। के बात, कपड़े सुखाण गई थी? सारे कपड़े तो मशीन में पड़े सै, झूठ बोलती है नी भी, वो ना आंदा तन्ने, वे चार घातण ठा के चाल पड़े है ऊपर। अरे रहण दे, तू कौन सा इतना काम करे है, तू संभाल ले ना। काम तो कटती ना हांड्या कर, सारा काम एकली करूँ सूं मैं, नहीं तो तेरी आँख हरी हो जाए, एकली नै करना पड़ जा तन्ने। दिखे है मन्ने कौन सा काम करे है तू। काम की ना काज की, ढाई सेर नाज की। हाय, नू किस तरह बोली? तू कमा के देगी के मन्ने? मेरा लोग कमावे सै, मैं तो खाऊंगी। खाणा ही खाणा दिखे है, यो धंधा तो कोन दिखदा। मन्ने तो दिखे है अर करूँ भी सूं, जे तन्ने घणा दिखदा हो ना तो तू कर ले। देखे भीतर आ ले, सारा झाड़ू काट के गई थी मैं। फिर मन्ने कर दिया के यो? और मन्ने कर दिया? सब्जी कौन काटा था? तू ही काटा थी ना। मैं तो को काटू थी ना। बस दिमाग की, किमे दिखदा ना बात नै। अर वा बूढ़ी भीतर खांस खांस के बावली हो रही। दवाई दे के गई थी मैं, चाह तो दे सकती बना के। दिखे सै ना, तो तू कर दे रे। मन्ने तो दिखे ए सै, मैं एकली करूंगी के? कर दे फिर, तन्ने माँ की घणी मेहर आंदी हो तो, मेरे पे ना होवे माँ का काम। क्या बात है? क्या हाथ ले रखी तू? भीतर शीशा में कोन जुड़वाणी? अच्छा, तो मैं 24 घंटे माँ की सेवा ही करती रहूं, और काम कोनी मन्ने? ओहो, कसूती करे सै, दिखे सै मन्ने, जिसी सेवा करे है, ना करती ना तो मैं भी कोन्या करूं, मेरे एकली के बंध ना रही। ना करे तो फिर छोड़ दे, के जरूरी है, मेरे गेल क्यों माथा मारे फिर? बस, तन्ने यो आवे सै। दे रखे लखण कोन दे रखे तेरे घर क्यां नै, दे ले के भी। तन्ने दे रखी है? मैं तो ले रही सूं, जब ये घर नै चला रही हूँ सारे की सारी। हाँ, ले रही है, जदे तो इतनी लपर लपर जबान चलाई जा रही है। फालतू ना बोले, शर्म लिहाज कोन्या दे, सारा गाम देखण आला। छोटी बड़ी का नुए कोनी दी, छोटी अक बड़ी है। तन्ने सै ना ज्ञान, शर्म लिहाज सब किमे है ना, फिर तू क्यां तै लड़न लग रही है? वो आगे नौकर लिकड़े, तोड़ ले घेर में तै, अरे फालतू बकवास मारण नै। मैं आपे तोड़ ल्याऊंगी, जा जाके तू तेरा काम कर, मेरे माथे ना लगे। ए, जा ना। दे तो शर्म लिहाज। तू जाण देगी तब ने। मैं तेरा पकड़ के बैठी सूं के? ए, फालतू तो बोले ना, मेरा काम है, मैं आपे कर लूंगी, तू तेरा काम संभाल। हाँ, इसे घर में तेरा मेरा और कर दे, ये कसर रह रही थी, इसे तेरा मेरा वाली। घणी ना बोला, ठीक सै ना, घणी बार होगी तेरे ते देखदी आण कि मैं घणी बोलण लग रही है। खा ले तहड़ा। मैं आपे कर लूंगी, ठीक सै ना? माथा मारना है पाप सै, तड़का ही तड़का है। तो फिर क्यां तै मारण लग रही है माथा? ले घणी सै। माँ, के ज्ञान सै? ए, ठीक सूं बेटी मैं तो। मेरे खातर क्यों लड़ो हो थाम दोनों? के लड़ूं हूँ माँ, बैठ जा, लेके मैं दवाई पाणी दे दूंगी। उसनै तो दिखदा कोन्या किमे। एक बात बता माँ, इमे मेरा क्या कसूर है? सारा तो घर का काम करया मन्ने, घेर संगवाया इमे सारा, हैं? वो चार कपड़े धोण लागी थी, वे ही तीन ही धोए हैं। ले अर ऊपर जा चढ़े सै। ए बेटी, तू भी बैठ जा और वा भी बैठ जाएगी, मेरी आसंग हो जाएगी ना, मैं आपे कर लूंगी। ए माँ, तू मन्ने क्यों कहण लाग रही है? उसने कोनी कहती? ए बेटी, मैं तो को तन्ने कहण जोगी ना, को उसने कहण जोगी ना, दोनों एक सी मन्ने तो। कौन सी ए कोनी सुणे मेरी तो, ठीक सै, अर लड़ो ना मेरे खातर। माँ, तेरे खातर ना लड़ती, बहू वा ब्याह री तो बहू मैं भी सूं, ठीक है ना? कोई रो नौकरानी कोना, सारा दिन आगे पीछे हांडी जाऊंगी, उसने समझणी चाहिए। अर जिठानी सूं, छोटी सै, एक आधा काम नू सोचना चाहिए, फालतू मैं कर ल्यूं, उरा मन्ने करना पड़े सै। के करूं बेटी फिर, मैं तो उसने भी घणी समझाऊं हूँ अर तन्ने भी कहूँ हूँ। रहण दे माँ, उसकी मात ले ही जा है, जब तो बिगाड़ के धर दी तन्ने वा, आंधी सर पे बिठा ली। के करूं बेटी, वा थोड़ी सी बालक सै, छोटी सै तेरे तै, तू बड्डी है, स्याणी है, समझदार है, किमे बात नहीं। हमने तो एक बात ठहरी सै, कोई सा ना कह ले, वो इनको दे छोटी है, छोटी सै, और तो दूसरी बात आंदी कोन्या। छोटी है तो के छाती पे बिठा लूं मैं उन्ने, सर में खड़े कर दिए कति मेरे। काम करेगी तो कर लेगी, नहीं मेरे बस की कोन्या, मेरे दो काम सै, मैं अपने परा नै कर लूंगी। दो लोग लुगाई सां, चार रोटी बनाऊंगी अर न्याल, मेरे ती कहण की जरूरत कोन्या। ठीक सै बेटी। बात होगी, आ गया, दिख गया तेरा घर है, वा देख ले तेरे भाई वाली बहू ने, कति छाती में खड़े कर रखे हैं, नासे में दम कर दिया मेरे। अरे डट जा, तू भी नासे में दम कर रही सै, इतनी बोलण लाग रही। करूंगी मैं तो नासे में दम, थारे ती कर कर के दे ला रही हूँ आगा आगे। आए माँ। हाँ भाई। तू धमका कोन सकती के इनने? भाई, मैं तो दोनों ने कह के छिकली, कौन सी ना माने, इतनी मेरी हिम्मत कोनी। अरे थाम किमे तो शर्मा ल्यो, माँ का माथा लिकड़ रही सै। तो माँ का मैं करूँ सूं, कुछ भी ना करती अगली। तो फिर करना पड़ेगा, बड्डे सां आपां, बालक सै वे। हाँ, पोतड़े सूखे उनके तो, मेरी तो कोई ना सुनता इस घर में। क्यों? जहर की गोली दे दो मेरे ती, खा लूंगी, मर जूंगी। तू फालतू बात ना करे, जाके रोटी बना ले। कोना बना मेरे पे, सारा काम करे है, रोटी खाओ तो बना ले और खा लो, मेरे ती कहने की जरूरत कोन्या। रैपटे मारूंगा। मारेगा रैपटे। अरे माँ। हाँ भाई। खा सके। अरे खा लिया मन्ने तो इनने देख देख के ने। छिक ली मैं तो जमा इन ते। ए माँ, किसी बात करण लाग रही है तू? और के करूँ भाई, कोड बर की तो उड़ै जुलूस काढै थी, आड़ै न्यू के न्यू सुणै थी रे, बे जोटा हो गया इसनै। मन्नै तो समझा समझा हैरान होगी इननै। और दुकान पर जा रहा था, न्यू लबा था, तो 24 घंटे का रामायण सै यार। के करां, मानदी कोनी कौन सी है, दोनुआं नै समझा के छिक ली भाई, मैं तो थारे पर समझ समझ ली। अरे सै आराम मेरे तो, अर किमे हो तो ये होण ना दे, घर का कलेश लिकड़दा ए कोनी, कोई आए देख ल्यो। खिचड़ी बनवाऊं क्या करनी? ठीक सै भाई, अर खा ले तू भी किमे रोटी पाणी, सवेरे गया था। राहुल, हाँ बाबू। ये बात, माँ बेटा की जीत अच्छी रखो। के ज्ञान सै तेरा? ठीक सूं। कि मैं ना, मन्नै तो न्यू लागै, माता सी और लिकड़ेगी ना बाबू। माता तो लिकड़ेगी, के करे, या परहेज भी तो कोनी राखै ना, ताता में सेला मार दे राखै। के करूं तो, काम तो करणा पड़ै है। ये बहू तो दोनों लड़ी जा काम के खातर। बहू तो ना बढ़िया बोल लिया थी बाबू, म्हारे दोनों भाइयां के। अरे बढ़िया घटिया के बेरा पाटै है। और दूसरी बात, अरे काम तो घणा ए करै है, फिर ये आपस में जिद्दा बिद्दी घणी राखै है। काम खातर तो सारी जिद्दा बिद्दी सै, और तो जिद्दा बिद्दी कोनी किमे। हाँ, बस बीमारी या ए है, अक रिश्ते की कदर कोनी है, भाई छोटा सै, बड्डा सै, स्यामी कोनी बोलणा। या कदर हो जा तो बाबू घरे ना बस जाएगा। हाँ बेटा, या बात तो ठीक सै। कौन सी है, कोनी समझै ये? तो इन वाली टेंशन ना रख्या कर, तो ठीक हो जा। तू कित जा रहा बाबू? कित जा रहा था, मैं थोड़ा संजय धोरै बैठा था, फिर संजय नै बताई मेरे ती, अक बोल्या वो खात मिलण लाग रहा है। फिर मैं खात मिलण लाग रहा तो घर आका वहाँ बालकां नै ले आऊंगा मैं। अरे खात खुद तो आ जाएगा, कोई बात कोनी, मैं संजय ती भी कह दी थी, अगर दो चार कट्टे अपने भी गेर ले आओगा। आए माँ। हाँ। हाँ भाई। चल तेरा चेकअप करवा लेऊँ मैं। चेकअप की माता लिकड़ रही है, माता में तो ये परहेज माता में कि मैं मेरी बात सुन, माता में परहेज होया करे, एक तो ये चमक धमक वाले कपड़े लत्ते ना पहरो। बेरा सै मन्नै इस बात का तो। हाँ, तो फिर ये ध्यान रख्या कर तू। तो ये बहू पहरै, इननै कड़ै काढ दूं घर तै। बात तो या भी सही है, बालकां टाबर सही वे, इननै न्यू कह दूं ना पहरो, तो न्यू कह देंगी, तन्नै तो सुहावां कोनी। ये भी पहरै माँ, इननै चमक तो खत्म कर ए दी घर की। अरे घर की ए कर दी, लत्ते तो न्यूए पहरै सैं ये, इब भी न्यू ना दिखदी ना माँ कै माता लिकड़ रही है, थोड़ी टाल करते हो। या बात तो ठीक है छोरा, या घर वाली चमक खत्म कर दी, यार ये लत्ते वाली चमक रे देखा। शौक लगा लगा तो सब्जी खाओ, बता। शौक तो नाट जाएगा इन बालकां नै, शौक वाली कोनी खाई ये बिना शौक की। कविता, जिया, उरै आओ भाई। इननै बुला के ना के बाबू? कह देंगे, कोई बात ना। के कह हाँ, देंगे? सुन ले इब तो भी। बेटा, ये तेरी माँ नै थोड़ी परहेज सै, शौक छाक ना लाया करो, कोई दिन की बात। फिर के करां? और ना जा। पाणी गेली खा लेंगे। गेली खा लिया। ए बेटा, न्यू नहीं बोल्या करते, थोड़ा रिश्ते की कदर करया करो लाडो, न्यू थोड़ा काम चाल्या करै। तेरी सासू सै या, जो इसकी आसंग होगी तो थारा बराबर में काम भी तो करेगी। साल में घाल ल्यो फिर इनकी खाट नै। अर ती बाहर घाल ल्यो टुकड़ियां में, ठीक सै? क्यों? इतनी परहेज है तो। क्यों? तो रोटी सब्जी भी ना बनाई घर में। ये रोटी सब्जी बनानी पड़ेगी। राहुल है। हैं? राहुल। घर इनने का होगा। राहुल। तो लाई थी। अरे मेरी बात सुन, कोई बात। जाने की जरूरत कोन्या। कोई बात नहीं। डट जा रे तू, मारेगा। अरे, ना लड़ो बेटा, मेरे खातर ना लड़ो तामी दोनों जने। मेरी बात सुन, तामी ऊंचे बोल लो हो ना, या भी कौन सुहांदी? इसकी ठीक कर, उड़ै साल में घाल दूंगा खाट। क्यों घाल दे बाबू? तू भी आडी बात करण लाग रहा, इनने की बुला ली ये। हैं? भाई। ये तो कम से कम मेरी माँ उरे तो बैठी थी, ये बुलाते साथ साल में होल करवा देता है। चलो। कोई बात ना बेटा, उड़ै के दूसरा घर सै, वो भी अपना है। भाई, तेरा है भाई सै। हैं? बाहर जा रहे हैं। ले, एक तो छात पर चढ़ी रहे है, वो बाहर हांडी जाए ना, काम के है, यो ही काम लोग लुगाइयां। बेटा। देख लो, ये भी इसकी जुबान है ना, आप कंट्रोल ना करती, लपर लपर बोली। ए बेटी, तो हमें सारे जने भाई अपने चुप हो जाओ। हम सारे एक से हुआ, कोई घाट कोनी। सुन ली सारी रामलीला ही। सारी रामलीला सुन ली के इब दोनुआं की? सुन ली भाई, बाबू, इन तन्नै पूछ लिए के चाहो है। हाँ बेटा, न्यू बताओ के चाहो तुम? अपना अपना काम करांगे। अपना हमारा काम, मैं ना करूँ एक फालतू भी। काम की सुन लो भाई, जब हमने काम नहीं रहे, रोना पड़ रहा है ना, तो भाई सवेरे की रोटी तू घाल दिया, सांझ की तू घाल दिया बेटा। बस। ठीक सै? और काम भी है बाबू। तो और अपना बांट ल्यो, और मैं ये सारे काम हमने थारा के बेरा भाई, लतड़े धोने हैं, तो इसके राहुल के धो दिया कर, अरे या उसके नीतीश के धो देगी, ये ले चल यार, थारा काम। थारे म्हारे तो न्यू पड़े म्हारे भाई, हम आप धो लेंगे। धो लेंगे, ना धो लेंगे तो बूढ़ा ठे। जे ये बात है ना बाबू, तो ठीक सै, हमारे दोनों का कर लेंगे, वो अपने दोनों का कर लेंगे। ठीक सै, तो अपना न्यारा न्यारा करांगे। वाह मेरी लाडो वाह, न्यू तो कहण तो रही, अक सारे मिलके काम करांगे, मिलके चालांगे। बोल्या, न्यारा न्यारा कर ले। लो बता दो, एक बरात रह सके, छह आदमी सैं, थारा जीना हराम कर रखा था हम सारे का। फिर सारा काम हम ही करांगे के? ना भाई, क्यों करो तमे? तमे सारे क्यों करो? तम थारा थारा करो, बढ़िया सुथरे लागोगे, लोग भी थाने बड़ाई करेंगे। अक देखी सी बहू आई है, आंदे और सासू ससुरा न्यारे पटक दिए और अपना न्यारा कर खा है। यो काम होण कोन देऊं मैं। ठीक सै, मेरे साथ रखो तमने। साथ जब भाई, पहले बहू ने बूझ, या रखेगी कि नहीं रखे, तू किसका रखेगा? मेरा, या मेरे गैल होगी। भाई, बेरा कोनी, तेरे गेली आ सकता, इसके गेली क्यों जाए? भाई, लड़ाई तो करो ना, ठीक सै, अर इसने घाल दिए बांडे, थम थारा कर लियो, ये आपका कर लेंगे, अर म्हारा भाई हम ही कर लेंगे आप। देखी जाए, म्हारा कर लेंगे। बांडे घाल दिए इसने तो। बूढ़ा बूढ़ी का जिंदगी कर, और का मन ठेका कोनी। चलो, या भी तेरी बड़ाई है माना, भाई, तू म्हारा कर दी, ठीक सै बेटी। अर तो, हाँ भाई। जब या करण लग रही है थारा, तो फिर मन्ने के जरूरी है? चलो, ठीक सै भाई, तो भी ना करा, ठीक सै, जाओ, कर लो अपना काम। सैनी, मेरी बात सुन, इस इलाज के तो देख लिया मन्ने, क्या हाल सै, तो गोली दवाई ले जा, तो जे ठीक ठाक रहेगी ना, तो मन्ने दो रोटड़ी सै, ना बुढ़ापा मन्ने सुन ले, मेरी खराब माटी हो जाएगी। बाबा, हमने किमे कही सै के? भाई, तमने किमे कोनी कही, अर थारे ऊपर जोर कौन सा लाई, ब्याह दिए, ठा दिए, क्यों? बहू आगी। तो बेटा, सारी सोच समझ के रहना पड़ा है। जा तू भी कर ले किमे काम। हाँ, दवाई ले दिए भाई। चीकू चाकू भी ले थोड़े, हैं? चीकू खा लिए, चीकू ठीक रहा। और पपीता मंगाऊं, पपीता ठंडा हो। ना, ठंडा हो सै तो। हाँ। इसमें माथा में अच्छा कोनी होंदा। हाँ। तो कोई दवाई टाइम पर लेंदी रह, तेरी इलाज का देख लिया क्या हाल है। बढ़िया रिया, आज तो न्यारे न्यारे कर दिए। और मन्ने के ठेका ठा रख्या, सबका काम करूं। अरे के लाग रही है, के बड़बड़ाण लाग रही है, आपे आप? हैं? किमे ना बड़बड़ांदी मैं तो। तो? आज कविता और तो न्यारा कर दिया। सही में? हाँ, और बूढ़ा बूढ़ी ने भी है ना, कविता ए करेगी देखभाल। तन्ने तो पहले नहीं करी होगी ने। मन्ने क्या तो करे थी, अगली ने कर दी। सुबह सुबह लड़ाई करने लगी मेरे गेली। हो गया, मैं तो माथा दुखे, हर रात लागी रह खासम खास। और जद देखा मन्ने इसकी सेवा करनी पड़े, अर कविता के करे, किमे ना करदी वा। हाँ, उल्टेगा। शुक्र है उसने न्यू कह दी कि माँ बाबू ने मैं राख लूंगी, मेरे बस की तो ना है। मैं तो था भी कोनी। ये एक घंटा की बात है। तू तो फालतू नहीं बोली होगी ना। मैं बोलूं थी आज तक तो फालतू? ठीक करे, आप ठाओगे। और हमने के ठेका ले रखा है? ना, बाबू का तो करे भी सारी उम्र राहुल का ही है। हाँ, और राहुल भी घणा ही बोला था, माँ बाबू ने मैं लूंगा। ठीक सै भाई, ले ले, हमने क्या में फालतू बोलना था। ठीक सै। और सियाणी तो बहुत सै तू भी। मैं तो सियाणी सूं, मेरे पे इतनी सेवा हुआ है यार, अपना दोनों कर लेंगे, वो ही बहुत सै। बहुत सै, क्यों खामखा बिरानी आप ठाई? ठीक है, दो जना की रोटी पानी है, घर का काम इतना हो जाएगा। हाँ, सही करे तूने, एक नंबर का काम करे तो। ठीक सै। और? कुछ ना। रोटी बना ली? हाँ, बना रखी सै। ले हूँ रोटी घाल के। ना, खा ले अंदर में। फिर इब अपने कोई दिक्कत तो नहीं आओगी? नहीं, आप ठाओगा ना सारा? अपने की दिक्कत आओगी, अगला आप ठाओगा खर्चा। इब मेरी बीमारी और दवाई, दो तीन दवाई लेनी पड़ेगी ना। अब जब अगले उनके सिर में है तो अपना ने के है? अब अपना दोनों कमावांगे और खावांगे बस अपना मौज से। ठीक सै ना, आप भुगतण दे, यो साहब ही ने कर्मा जोगा राहुल तो। सही है। और बाबू कौन था, केवड़ा है? बाबू और सारे थे, जद्दे तो सबके सामने बात होई सै। अच्छा, ठीक सै। दवाई दवाण गया, काड़े बैठे है वो? बैठा हुआ, मैं नून मेरा, मैं कहता हूँ उनके बीच में जाऊँ। ठीक सै, अपने उनके फालतू बोलिए ना, ठीक सै ना? और चलन दे जो कर चाल है न्यू। ठीक सै। हाँ, दोनों धणी बीर न्यारे हैं, मैं तो दोनों धणी बीर न्यारे। अबे अपन की ढाल बोलना है, बात बात के दोनों। सही है, मैं चाय बना लूं? बना ले, तावड़ी लेगी बना के। ठीक है। अदरक घेर लिए। ठीक सै। एक तावड़ी राजी हो रही है तो सासू तो पैंडा छुटा के। चलो ठीक हो गया, पैंडा छुट गया बुढ़ली तो। अरे भाई, हम भी सुथरा काम कर दिया। राम राम भाई पवन। हाँ, रामफल आ जा, के बात? हाँ, के भाई, के देख रहा सै? मैं तो किमे देख रहा हूँ, तो आज मेरे घर का राह ऊपर पा गया। अच्छा, नींबू देख रहा थी। बात ना टाले, जो तने किमे काम सै ना, वो बता, मने बेरा है तू काम से तो आया था भाई, ब्याह में तो तू आया कोनी। अरे सब हाथ। अच्छा। बात में चलना पड़ेगा। अच्छा। ब्याह में तो मैं बुलाया कोनी, है ना? अरे बात सै खर्चे के टाइम में याद कर लिया, तू बड़ा स्याणा भाई। भाई, बात मेरी गलती। ना, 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 ना। भाई, पां पकड़ूं भाई के, हाथ जोड़ूं। न्यू पां पकड़ने में के आया? मैं पागल थोड़ा हूँ, कोई आंधा थोड़ा हूँ, मन्ने के दिखता कोनी, हैं? ब्याह में तो मैं बैठा बैठा देखेगा मटर मटर। मैं तो बड्डा भाई सै, के नू छोटा थोड़ी, नू रुस्या करे सै। अरे छोटा तो रुस्या तो कोनी करे भाई, बड्डा भाई था, कम से कम इतना तो आदर मान राख लेंदा मेरा। रे टिक्का आया उस टाइम भी मेरी जरूरत पड़ी होगी। रे तो मैं गलती मानता रे भाई। तो गलती मानना है, के बात, घर में बालक और भी थे, परिवार तो और भी तो था, सारा कुणबा तेरे गैल हो लिया। जे पवन कोनी दिख्या भाई किसे ने भी। अरे इब तू न्यू बता, बात में क्यूकर याद कर लिया तने? काम का लाग रहे थे भाई। अच्छा, अरे इब काम कोनी? ये वो तेरे लिए बढ़िया नु ले जाके आ, ताऊ धोरै ना नु बात नहीं बनेगी। अच्छा, उस टाइम तो बात बन गई, क्या तो कोनी बना, किमे आट लागी हो, बता दे मने। किमे भाई, पैसे की जरूरत है। मर्जी या है, हाँ, पीसे की आट ला रही। हाँ। भाई, मेरी बात सुन ले, जब ब्याह में आवे ना, तो के मेरा ब्याह में तो तन्ने नाट जाऊंगा, है ना? अरे इब सही बात का काम, छोरी का, और छोरी के बात में तो निरभागा भी रुस्या करे। बात मैं तो आऊंगा। भाई, मैं न्यू आस करके आया था कि भाई, हाँ, मेरा दिल तोड़ा नहीं गा। हाँ, तेरी साथ दूंगा, जो तन्ने जरूरत सै, और बिल्कुल नाटूं ना। फिर एक बात बताऊं, कद्दे भी भाई ने छोड़ के कोनी चाल्या कर, भाई ने गैल लेके चाल्या कर। बाबा, भाई, मेरी भूल होगी। भाई, तन्ने तो भूल कर दी, फिर मैं तेरे वर्गा कोनी हूँ। क्यों, जब मैंने तेरी ढाल यो एक काम कर दिया ना, तो तेरे में मेरे में क्या फर्क रहेगा? हैं? हाँ, फिर तो दोनों बराबर हो जावांगे। तो बराबर कोनी हूँ। तो भाई का शेर बरगा दिल सै, हमने न्यू बेरा सै। ऐसा ना। भाई शेर बरगे थे, इब कोनी रहे। इब वो कहा करें ना, अक बोले थके पराक्रम शेर के, और मर गया। हाँ, तो भाई शेर के पराक्रम थक लिए इब। इब भाई तो इतनी वो आस भी ना करिए, ठीक सै ले, इब तो तेरी भाई, बात में चालना पड़ेगा। बात में तो चाल लेंगे, बात में तो क्यों नहीं जाऊंगा। फिर मतलब जिसा पहले था ना, वो कोनी रह रहे। ये औलाद की चाल है। के माड़ी पैसे एक चोखी साधनी पड़ेगी। कदे न्यू सोचा कि भाई कि थोड़ा काम चल जाएगा। पैसे या भी देखिए। मेरी बात सुन, हाँ। कितने खर्चने पड़ेगी? तुम 50 एक हजार तो। 50,000 बात में तो सारे लाओगा, 50 मैं दे दूंगा, फिर तेरे तो रखिए है भाई। बस इतना जुगाड़ सै। इतना के आगे जुगाड़ सै, वो तो ब्याह में कोनी लागे के? फिर ब्याह में लागे तो मैं क्या करूं? भाई मेरी बात सुन, वो 10-20 के तो मैं साथ दूंगा, पूरे 50 के 50 तो कोनी मेरे धोरे भी। तन्ने बेरा हो, तेरी भाभी बीमार रहे, इस बात का तो बेरा ही है। चलो तो कै के साथ देगा, न्यू बताओ कितना, फिर और कितना जुगाड़ कराएं भाई? भाई 20 एक हजार रुपये तन्ने दे दूंगा मैं, घणे कोनी मेरे धोरे। 20 से कोनी, 30 से तो करे दे। मेरे रामफल तो ये आंगली पकड़ के पोछा पकड़ने लग गया। तो भाई कानी भी देख ले। भाई कानी तो देख लो, फिर मेरे इसी को बैंक में तनख्वाह थोड़ा आया, वो बालक सैं खेती वाला गिर रहे हैं, और वो तो ले अभी बीमार है, उस पर पढ़ाई पर लाग गया। और ये 20-30 हजार रुपये भी न्यू सैं, वो झोटड़ी बेची रही है। अच्छा। और नहीं तो मेरे तो कड़े सट्टा भी नाम नहीं आपन धर दो। चलो, किम फालतू बड़ा ना, उतने करिए। एक बात और बता। हाँ। वो ब्याह में जिनका खोप चढ़ रहा था, वो क्या बोले तन्ने? भाई जा, घस काट दी उनने। क्यों? कहो है, इनको भाई ब्याह में तो हम मेरे गैल थे। अरे कही थी वो बात तो, जित्तो खाना खातर थे ना, सब दे आने बड़े। के बोले? नाट के, मैं बोला, भाई, म्हारा पैसे खतरनाक है। अच्छा, और फिर एक बात और सुनी थी मैंने, तन्ने वो राम भक्ति की रखी दे रखे हैं। हाँ, दे रखे थे। और धंधा भी कोनी हुआ। हाँ। फिर? वाह, तो बीमारी फंस रही थी, सीधा तेरे धोरै। हाँ, तो फिर रे। वो भाई, इस बात पाछा कराएं कि मैं? मेरी बात सुन। हाँ। इब ले रुपये, निको भाई मेरे से बात है, और रुपये देने पड़ेंगे। भाई, मैं गया था, हाँ। बोला, भाई, ब्याज समेत दूंगा, और उसने देने सै कोनी। ऐसा ना मैं। वो क्यूकर नाट जाएगा, उसकी क्या हिम्मत सै? मैं चलूंगा गैल, नहीं उसकी हिम्मत सै के, अलग में हाथ दे के रुपये काढ लेवांगे। कहते, चल मैं चलूंगा। चलो ठीक सै, आ जा। और के। सो है के? जागे थी, जागे के थी? तो भी छो में आओगी, मन्ने तो उल्टे काम करने आवे हैं, न्यू कहेगी। के बात होगी? बात के होगी, वो रामफल नहीं है? हाँ। अल्लाह भाई, वो आया था। अच्छा। हाँ, और वो न्यू बोला, भाई, बात में चलना पड़ेगा। मन्ने तो कह दी थी, मखा भाई, ब्याह में तो तन्ने बूझ करी कोनी। अरे इब बात में खड़ा होया, फिर के करूँ सैनी? वो हाथ जोड़न लग गया, पाँव पकड़न लग गया, मन्ने हाँ बैठ, हाँ बैठ चले जा। कोई बात नहीं, भाण बेटी का तो जाया करें, बात भी तो नाट्या कोनी करे, शुभ काम हो है तो। अरे शुभ काम तो हो सै, फिर न्यू सै, अक ब्याह में कोनी गए थे ना पे, तो ब्याह वाली भी तो थोड़ी मरोड़ सी थी। कोई बात नहीं, वा तो अपनी आपस पर की भाईचारा की काम थे, ठीक है। और भाण बेटी खातर कोई मरोड़ कोनी होया करे। ना, बात तो तू ठीक है, फिर मन्ने ले भाई चाल पड़ूंगा ले, फिर जांदा जांदा एक और गल में घाल दिया उसने। और के? अरे नीतीश। हाँ, वो। उरा ने बेटा, भाई। और ना बैठ जा, मत हो गया। के बात होगी? उरा ने बैठ जा। न्यू को था बेटा। हाँ। ओ, तेरा रामफल नहीं है? हाँ। उसने कि मैं 30 एक हजार की हाँ भरी है मन्ने। वो था बोला, भाई, मन्ने जरूरत सै बात सै। तो दे दे फिर, मेरे तो के बोलना लग रहे। तो बेटा, मैं के को न्यारी धरोड़ धर रहा हूँ, तम दोगे तो मैं उन्हें दे दूंगा, क्यों सैनी? मेरे पै कड़े नोट आवें थे, राहुल तै बात करो तम। राहुल तै बात करो? हाँ। किसी बात करण लग रहा तू? पलखना तो राहुल बढ़ता है। बेटा, किसी बात करण लग रहा तू? तो मेरे पे कोनी बाबू नोट आड़े। अपना कोनी पैसे पासे। अरे, फिर मेरी बेइज्जती कोनी, मैंने उसकी हाँ भर ली बेटा। फिर पहले सोचे या बात है। ये तो उठ्या होता मैं, फिर कहता तो लाख उठ्या हो, कितने दूंगा मैं? अरे, तू न्यू क्यूकर बोला तेरा बाबू ने? थारी कोई जिम्मेवारी कोनी के? ना, जिम्मेवारी मेरे बाबू की कोनी। माँ, तम तो उनका बाबू ने तो घणी ए निभा दी। ना उस दिन डेढ़ देसी राहुल खातर आके खड़्या हो गया, मेरे खातर कोनी आया। ये जी तो मेरे भी लाग रही थी। फिर के बात होगी? तेरे भी सारा ला देगा। ना माँ, मेरे पे कोनी पैसे पासे। टेम पड़े जी, सारयां का लाणा पड़ जा बेटा। माड़ा टेम हो गया, किसका नहीं होणा पड़ जा। नीतीश, इसी बात ना करे बेटा, मन्ने तो दोनों बालक एक सार, मन्ने के थारे में के फर्क समझा? बाबू, तेरा मोह उसमें है। भाई, या थारे भूल सै, अक बाबू का मोह उसमें है, बाबू नै तो सारे एक सार हो सैं। ना मेरी माँ संभाल के दिस ताई, जीवै सै के मरै है। तेरी माँ ने तम संभाल लो, मेरी या खाट में पड़ी है, इन तम मेरी माँ ने संभाल, मेरी आ भी रही है। हाँ। तो संभाल है, या तो टुगा सा जवाब दे के चली गई, अब मेरे पर तो कोनी बनता। किम्मे कोनी कहंदी माँ या। हमने संभालना था ना, उतने दिन घणे संभाल लिए, इब ना संभाला जाता। अच्छा बेटी, किम्मे घणी ए संभाल ली मैं तो, घणे साल हो गए तन्ने तो संभालदे आणी। फिर अब तम उनके सिर हो, वे आप ए संभालेंगी, हमने के जरूरत है? अच्छा, ये भी हो गया के माँ बापां में चीर हो है, माँ बाप तो कदे ना करदे औलाद खातर। माँ या ठीक है बात सारी। ठीक सै भाई, या बहू ठीक है तो भी ठीक है, गलत तो हम ए हां दोनों, तम ठीक सो। पर उस तो करियो, वो अपने पीसे पासे ना करे। कर ले बात भाई। ठीक सै, तन्ने किमे काम सै तो कर ले, तेरे गैल के बात, इसे बात पे बैठा था। ठीक सै, कर ली बात। वाह रे वाह, मैं तो औलाद के बोझ मरूं था, अर मन्ने तो रामफल की भी आबर नहीं सैनी। इब के करूंगा मैं? इमे तो कराणा ही पड़ेगा। कराणा के पड़ेगा, उन्हें तो पीसे चाहिए। अलग बात सै। कर लियो किन्नत है, ये तो दे गया जवाब। राहुल ने और बूझूंगा, वो के पूछ लिए राहुल ने भी। अरे एक बात और, राहुल धोरै कड़े तै रपिये आवैं? राहुल के छठे भी ना दिखे जमींदारां में, इसे पै आस थी, अक यो देगा, यो गया नाइट। समझ एक में किमे कहोगा तो राहुल जरूर करेगा, किन्ने तन किन्ने, इसी बात कोनी। हाँ, ले न्यू तो बेचारा किमे हाथ पां मारेगा, अपनी चालदी में कसर तो कोनी घालै। फिर न्यू है सैनी, अक एक बालक नहीं बोले ना, उसके ऊपर दरड़ा कुर दिया करे, उसके कहण ने जी तो कोनी करता। जी तो कोनी करे, फिर मजबूरी भी सै, कहनी तो पड़ेगी। ये भी साली तो न्यू थी, अक महीने आले दिन तनख्वाह हो जाए इसका, किमे आंट भी कोनी लागदी। इन्हें तो कह दी, न्यू कहण दी, ले बाबू, वाला तनख्वाह उसने दे देंगे। तनख्वाह की दिखा दी मरोड़, बोला, "अरे, पिलसण तो राहुल ने देओ दोनों जने।" पिलसण म्हारी नोटिस है, ये 2-2, 2.5-2.5 हजार रुपया हैं, इनमें म्हारा भोका तमाखू ए कोनी समड़े ना, हैं? और तेरी तो 5-6 हजार की तो महीने आले दवाई आ जाए। और मेरे तो सारे लग जा। इनका समझ तो बढ़िया आंदी है बात, इन्हें तो न्यू देखा है, 2,500 रुपया महीने आले दिन। राहुल। हाँ बाबू। के करे बेटा? बाबू, ये अपना खेत आली तो सारा काम हो ही लिया। हाँ, ठीक सै बेटा। हाँ, समेट दे ना, ठीक है, बढ़िया। के बात, न्यू किस तरह माड़ा माड़ा बोले बाबू? ना भाई, के माड़ा माड़ा बोला थे, बाकी बात कोनी। बात सै के, बता बाबू। राहुल, के बताऊं बेटा? नहीं बाबू, जो के बात सै बता, मेरे तै के लुकोणा? भाई, तेरे ऊपर पहले ही बोझ बन रहा। क्या का बोझ बन रहा बाबू? माँ बाप कदे बोझ हो है, हैं? बेटा, या बात वो क्यों नहीं सोचता? कौन है? नीतीश, उसके के हो रहा है? बाबू, बालक सै वे। उसे कोख तै जन्म वो ले रहा है, और उसे कोख तै तू ले रहा है, और उसे बाप का तू, और उसे का वो है। बाबू, फिर भी कितना फर्क है? मेरी बात सुन, उसकी बात का के दुख मानना है? इब के कह दिया उसने? दुख भी कोनी मानू, 1 मिनट में सुथरा जवाब दे के चला गया और कानां के कीड़े झड़ गए। के जवाब दे दिया, बताओ भी गा, न्यू गोल गोल घुमान ला रहा बातां ने। रामफल की हाँ भर ली मन्ने। क्या की? 30,000 रुपये की। अरे मैं कित तै ल्याऊंगा रुपये, मन्ने तो समस्या हो रही है। 30,000 रुपया की ना? हाँ। 30,000 मैं दे दूंगा बाबू। तू दे देगा? हाँ। किसी बावली बात करे बेटा, तेरे धोरै 30 रुपये कोनी, 30,000 कित तै ल्यावैगा तू? बाबू, इतना तो हाथ घूमे है मेरा, बनिया मांग ल्याऊंगा मैं। बेटा, फसल पे ल्यावैगा तो मन्ने बेरा है, फसल आई भी कोनी है इबे तो, इबे बोई सै। बाबू, जो ये बेच राखे हैं, इब अपने मतलब जो किमे आओगी, फिर भी किमे तो इतने तो रह भी रहे हैं, 8,000 तो मांगू हूँ, 22,000 और ठा लूंगा, फिर दे देंगे। ठीक सै? मेरा बेटा, मेरा बेटा, तू कितनी सोचण लाग रहा है? जब वो भी इतनी सोच ले ना, तो मेरे तो किसी बात का दुख कोनी होगा, मेरे पर खुशकिस्मत इंसान कोनी होगा। और उसने मन्ने निरभाग बना दिया। बाबू, किमे बात कोनी, रपिये तो आनी जानी चीज हो है, हैं? माँ बाप तै बढ़ के पैसा थोड़ी ना है। राहुल, एक बात है बेटा, सच्ची बता। हाँ। किस मिट्टी का बन रहा तू, हैं? किमे भी बात हो, किसी भी बात हो, हंस के जब न्यू कहा बाबू, इतना ना यार बेटा, बाबू। तेरी हंसी का फायदा ठावैं हैं ये लोग। कोई बात कोनी, तेरा ही खून सूं मैं। हाँ, इसे बात का तो दुख सै, अक मेरा ही खून तू है और मेरा ही वो है। कितना फर्क है थारा दोनों भाइयां में। बाबू, ये शिक्षा उसने भी दिया कर बेटा तू। बाबू, मेरे से तो बातें कोनी करता वो, हैं? मन्ने तो अपना बालकां बरोबर मान राख्या है। हाँ। बाकी किमे बात कोनी भाई, खा पी के हो जाएगा बुरु। यह तो मैं बात सोचण रहा हूँ, अक रिश्ते की कदर कोनी समझदा, न्यू कोनी समझदा तेरा बड्डा भाई है, न्यू कोनी समझदा तेरा बाप सै, तेरी माँ सै, इनके धोरै उठ बैठ, कदे बाबू, अपनी वो कह्या करैं तो ठोकर लागी, अपने आप समझ में आ जाएगी, मानै है। बेटा, मेरे तो अरे उसका सहारा, ये बेरा ना, चिंता क्यां तै कोनी। उसका सहारा आपां दिखां हां, उसनै न्यू बेरा के मन्नै संगवा लेंगे ये। बेटा, एक बात बताऊं, तू कह है या बात, अक कदे न कदे उसकै ठोकर लागे, दिमाग में आ जाएगी। मेरे को जचदी या बात, अक उसकै भी ठोकर लागेगी। लाग जाएगी। अर किमे बात कोनी, ये बात कविता कही जा है। कविता नै बहुत समझाऊं हूँ, आगली न्यू कह दे है, तन्नै तो किमे मानते कोनी, तू इनकी क्यां तै बात भर रहा है। ठीक है बहू, गलत कोनी कहंदी। अर तेरे भी समझ में कोनी आंदी ना, मन्नै इसा ढंग लाग्गै ठोकर कदे न कदे वो तेरे मारेंगे। बाबू मार देंगे, छोटा भाई सै, किमे बात कोनी, बेटा ही सै मेरा वो तो। हाँ ठीक है भाई, तेरे तै कौन जीतेगा, बातां में तो तू मन्नै जाणे कोनी दे। देख बाबू। बाबू जरूर हूँ, फिर बाबू तू बन रहा है, मन्नै समझाण लाग जा है। बाबू तो तू है मेरा है, ठीक है। मेरा कोनी भाई। किमे बात कोनी, बेरा के है, तेरा भीतरला में न्यूए हो रही, उसने किमे कह दी होगी तेरे तै। कहने की बात नहीं हो राहुल, अगर बाबू किमे कह है औलाद नै, माँ बाप, तो गलत थोड़ा है कहेगी। बता तू। तो बाबू, मैं समझण लाग रहा हूँ, उसने दुनिया तो कोनी देखी। बहू भी इसी हो रही है, और तो कोई बात कोनी। ये वो न्यू कह्या करैं ना, जिसी संगत उसी रंगत। हाँ, है बस ना? ये इसे माहौल में बैठा हूँ, ठीक है। किमे वा बहू उस तै कह दे है, किमे आपणला उस तै कह दे है, तो दोनों की एक ए बात हो रही है। हाँ। हैं? न्यू तो न्यू लगा ले, कविता भी उन्ने वर्गी सै। ना, ना भाई, ना, या बात कोनी मानूं। कविता में अर उस बहू में तो दिन रात का फर्क सै। दिन रात का न्यू फर्क सै ना, मेरे गैल सै वा। तेरे गैल भी सै फिर भाई, पाछे संस्कार भी हो। हाँ। चल ठीक सै बाबू, किमे बात कोनी, चा पीवांगे। अच्छा, बाबू नै बड़ो है। आ जा। बता, बता, बता। हाय जी, हाँ। हाँ? हाय, किमे तो शर्म कर लियो थम दोनों। के हो गया? के हो गया? तन्नै न्यू बेरा, बाबू नै रुपये देणे सै, तो थम थोड़ी किमे मदद कर दियो रे। तेरे जेठ सारा दिन खेत में लाग्या रह सै। रुपये तम दे दियो, अर वैसे भी बाबू नै सिर में तम ही ले राख्यो, हमनै ले राख्या, तो तम ही दियो। माँ नै सिर में मेरे है, तो थारा किमे को लगदा? वो भी उसका बेटा है, तू भी बहू सै, बराबर खर्चा देण का हक सै। मैं तो इतना एकली कर तो रही हूँ, थोड़े से रुपये कोन्या म्हारे पै, नी थारे ती टोकण भी कोन दियूं। जब इतनी मेर आवे थी तो क्यों टोकण दिए, उधार लेके दे दियो। और हाय, तू तो जमा ही भूल गई, अक के कहण ला रही हूँ के नहीं, हैं? उधार क्यों दे दे, दो दो बेटे जाम राखे हैं अगल्यां नै। तो म्हारे पै कड़े रुपये सै? क्यों ना है? अच्छा नौकरी लाग रहा है, तनख्वाह आण लाग रही सै, हम तो खेत में होए रहे हां बावले। फिर खर्चा कोनी होंदा के? इब तो दो लोग लुगाई सो, इसा के बरतो सो जो खर्चा करो हो? सारा खर्चा तो मैं करण लाग रही हूँ, रह के गया इब थारे धोरै? के खर्चा करो भाई तमी? कुछ भी कोना करते। बुड्ढी बुड्ढा के दवाई तै लेके घर खर्चा तई, रसोई, खाणा पीणा, थारे दो लोग लुगाइयां का काम, रोटी भी म्हारे सिर में खाओ। किसी ताती हो रही है? ताती क्यों ना हूँ, हैं? समझांदा कोनी इसने। खर्चा मांगे सै। तने बाबू ते के जवाब दिया? शर्म कोनी आई कती भी? और जोड़ कर दिया उनने, नुया कर दिया के? तू आड़े सुलगी सुलगाई आई के? हैं? थारे तो माथा म्हारे घर आके फालतू बोलने की जरूरत कोनी सै। थारा घर? हाँ। एक घर में रह ला दे, हाँ, समझ गए ना? म्हारे और ना कितना फालतू बोलने की जरूरत। फिर सां तो न्यारे न्यारे ना। बस। अपना करां हां, खावां हां। मांगण कोन जांदे थारे। मन्ने माँ बाबू नू कह रे थे मेरे कानी, अक इस लड़ाई तै पांडा छूट जाएगा, तेरी लुगाई ने नू बेरा पाट जाएगा, काम किस बड़ो है, पर तू तो इसे की मातम बोलण लाग रहा है। तो ब्याह के ल्या रखी है। अच्छा, या तो ब्याह के ल्या रखी है, अर वे बुड्ढा बुड्ढी, उन्हें कमा कमा के ओड जोड़ कर दिया, तू नौकरी लगवा दिया, पढ़ाई लिखाई कुछ नहीं। फालतू बोलने की जरूरत ना है, ठीक सै? ना देवर, मैं तो क्या ना फालतू बोलूंगी, और जो होगा ना, वो कहा जाएगा, ठीक सै? कह दिया होगा, ये बहुत हो गया, ये और कहने के रह रहा है। ठीक सै बेबे, थारा शर्म कोनी, और तू कम तै कम तेरे तो सागी माँ बाप हैं। भाभी, आड़े फालतू बात ना करे, यदि समझा दिया है। अपना करां खावां, थारा खवांदे कोनी। मैं के समझाऊंगी? मेरे सुहाण वाली के बात होवे थी? तो? हैं, थारा आगा करण लाग रहा, ऊपर के ऊपर खर्चा उठाण लाग रहा। चैन क्यों ना करते? थामने इब तक बेरा कोनी पाट्या। ठीक सै। पेंशन थाम ले लो, थाम रख के देख लो। इसी के पेंशन आवे 2-3 लाख? हम लेना चाहिए, ठीक सै। काम करो। मैं तो उनका 1 रुपया भी ना लेती, अर ना यकीन होता तो बुड्ढा बुड्ढी पै पूछ लो, वे पेंशन थाम खा के देख लो, भगवान क्यों खुआवै हमने। अच्छा, उनका 1 रुपया ना लेते तो फिर वो पेंशन के रुपये कित जावे है? बुड्ढा बुड्ढी ने पूछो, पूछ लो अपणे माँ अर बाबू ने कित जा है। सारा खर्चा ऊपर का ऊपर कर ला, मैं छोरियां का आणा जाणा, लेणा देणा। बढ़ा के भेजी है उनने। कौन सी गाँव बड़ा होगा? लगा रखी है। तेरे 2 दिन की आई होड़ी दिखगी बंदड़ी, तन्ने माँ बाप कोन्या दिखते। इतनी फालतू बोलने की जरूरत कोनी थी, तो बता दी है। ना, ना, मन्ने तो क्या ना बोलणा, हाँ। ये दो जोड़े हाथ, थारे तो राम बचावे। किसे आदमी पाछे मत आइए बिना। ठीक सै, कोई ना, आ लेण दे तेरे भाई ने। आ जाएगा फिर, डर लागे उसका। तन्ने क्यों डर लागे है? तेरे तो थामने डर लागे। ले, आ गया, देख ले तेरा भाई के लक्षण है। मन्ने तो इनके लक्षण भी देख रखे, तेरे लक्षण देख लिए। तै क्या तेरा इनका दौर है? तो इन्हें शर्म कोनी आती? भेजी है यार, कोई बात ना है। घणा फालतू बोलने की जरूरत ना। तेरे तो बड़ा सै, ठीक सै ना? तू क्या तेरा इनका दौर है? क्यों ना हूँ? इसके माँ बाप कोन्या के? अपने एकले के न्यारे सै। अपने सै। कौन है? करणा तो मन्ने सै, मन्ने बेरा है। ले जा तै। यार खामखा और किमे हो जाए, ले जा। क्या करेगा भाई? क्यों फिर मेरे घर क्यों फालतू बोल रहा है, क्या है? या के देखा है किसी ने किमे? ना, ना, कहेगी क्यों कर, किमे करण जोगी कोन्या। ले जा यार, राहुल थी। चल। चल, चल, आगे। दिमाग खराब कर रखा है। गलती होगी इसने किमे। हम तो आराम ते रह रहे, तुम रहण दोगे क्या आराम ते? आ जा भीख सी मांगण ने। एकली समझ के आ जा, कर ले काम तू भी जा। ले भाई, वो देख भी अपरंपार माया है, देख किसे सुथरे लाग रहे रे। कौन? हाँ, रामफल। के देख रहा था? किमे ना भाई, तो ध्यान दे पता। आ गया के? हाँ, आ गया भाई। चलो, बड़ा बढ़िया काम करया। किमे बनी के बात? बात बनी जब तू बुलाया सै फिर यार। तन्ने बेरा ही है, बिना बात बने तो मैं तन्ने बोलूं। हाँ भाई, आजकल बालकां ही चौधर सै भाई, माड़ा थोड़ा भी देखणा पड़े सै ना। भाई, या बात तो तेरी ठीक सै, और चालो तो बालकां ही की है, फिर न्यू है, अगर एक नहीं तो एक, है ना, मर तो उनकी हो जाए ना जिनका एक के हो, और वह निरभाग औलाद लेके आवे। मेरे तो दो सैं, चलो ले, इबे तो हाथ तले के सही, इसी को बात कोनी। और दूसरी बात, तन्ने 30,000 की कही थी बात। अरे 30 की तो शायद एक बार और देखा है, लेके मैंने ना, ना, मेरी बात सुन, ये 30 तो ये पकड़, अपने घरे गिण कर ले। अरे गिण लिए भाई ने कह दी थी, के गिणने लग गए थे यार। मेरी बात सुन। हाँ। न्यू कहा करे, एक लख्या और 100 जख्या बराबर हो सै। ये पीसे रहे तेरे तो हाथ में, वो काढ ले। और वो तो ठीक कर भाई। हाँ, अपने हाथ में वो काढ ले, पहले तो गिण ले एक एक, पेटा भर ले, पाछे घट जा, बढ़ जा, सौ बात होया करे। मैं भी फ्री हो जाऊं, ताकि न्यू कहण जोगा हो जाए, हाँ भाई, पूरे सै, है ना? गिण के न अपना पेटा भर ले और अपना काम चला ले बात आला। और जाओ, उस दिन मैंने बता दिए भाई, कोड़ कसी जाओगे, थारे गैल बैठ लो गाड़ी में। इसमें तो भाई हजार एक रुपये फालतू लग गए इसके में। फालतू सै? हाँ। अरे कोई बात नहीं, छोरी का काम है, तू 1000 रुपये रहने दे फालतू। अरे फिर भी किम भाई, बताओ रे, मैं तो बताऊं फालतू सी है। हाँ, कोई बात राख, फिर देख लेंगे। अब भाई का मन देखा था तू? ना, मन कौन देखो था? ना, न्यूए देखा था भाई की फालतू घाल था के। अरे कोई बात कोनी, तू न्यू करिए, ये 1000 रुपये मेरे नाम के कन्यादान उड़े, छोरी का लिखवा दिए। लिखवा दिए? तो कौन चल रहा है? अरे मैं चालूंगा, मैं कोन नाटदा। फिर मैं न्यू कहूँ तो एक तो तू हाथ तै घाल लिखवाओगा, अर एक मैं लिखवाऊंगा। तेरा हाथ में अर मेरे में के फर्क है? फर्क तो कोनी, फिर भी भाई, भाई लिखवाओ ना, वो बढ़िया रहा है। कोई बात कोनी, मैं तेरे गैल ए सूं, तू लिखवा दिए, अर ये रुपये राख। चलो कोई ना, वो तो ले। अच्छा, न्यू कहूं था, सामान समून वाला कुकर के, मतलब गाड़ी गुड्डी वाला तो बात करी सै के नहीं, खड़े पां गाड़ी करेगा ना, तो महंगी पड़ेगी। कर ली वो तो। कर ली? हाँ। हाँ, ठीक सै, न्यू है, पहले हमारा वो जीतता है, है ना? ना, पहले कर दिया वो तो। हाँ, और फिर लत्ता वाला और गाड़ी वाला वो पहले कर दिया। अच्छा, बस लत्ता लिया है तू? हाँ। चलो फिर बढ़िया करे। देख भाई रामफल, तो तू सारी हाण समझाना पड़ेगा मन्ने। लत्ता ले आया ना, जब भाई सारी जरूरत पड़या करे, तो मन्ने लेके चलना है मेरे। ये बालकां ने बेरा पटेगा ना, तो बालक थोड़े नाराज होंगे। अक बाबू तो चौधरी के फार्म भरे है, लतड़ा चाचा जाके एकला ए लिया है। पर वो भी गलती है रहेगी, मेरे साले, ये तो भी सारी गलती ना ये कराते ही बैठ जो। वो चित पे कोनी रही वो बात। सारी बात समझा समझा के मैं तो तन्ने हार लिया। जब भी तो कहा करे, अक यो बावला कुणबा सारा सीध दिया करे। अर म्हारा बावला कुणबा सै, साबत गाम में रुक्का पाट रहा है। अक पवन ने अपना कुणबा खूब सान के बैठा रखा है। फिर तन्ने अर यो तेरा छोटना भतीजा नहीं है, तमने मेरी खूब खरामाटी कर राखी। कहे बिना रहा कोनी था मेरे। भाई, वो तो बात ठीक सै। फिर? टेम सिर सनम रसवाले बेरा ने के बोल पड़ा सै बेटो? ना, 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 भूल नहीं होनी चाहिए ये बात। अरे ये बात सोचनी चाहिए। ध्यान रख। बड्डा भाई सै, वो आगे ले चालना जिद्दा तो। भाईचारा जरूरी सै। जरूरी। जब भाई नहीं खड़्या पाओगा ना, देखिए, इब तो टेम हो गया और इब तो ये पड़ोसी अड़ोसी और न्यू कह दे हैं, बोला, "चाल, मैं रह तेरे गेल।" नहीं तो पहले कुणबा न्यू कह दे, "फिर तेरा भाई आओगा ना पहले, फिर मैं चालूंगा।" तो ये वाले तो खुआउण का मुंह सै। हाँ, तो ये भी घस काट दी रे। हाँ, तो हाँ, जो वो जिद सेती थे, हाँ। लपाउण की के जरूरत है? जिद मैं, मेरा आख्या पट्टी बंध गई। अच्छा, बात सुन ले, रामेहर धोरै गया था मैं। रामेहर तै कह दी मन्नै, मैं कहा, "पीसे दे दिए, माणस अर माणस का बीच सै, नहीं तो खाल तार दूंगा, छोड़ूंगा नहीं।" चलो, वो तो न्यू सै ना, भात आला आण के अंदर फेर करांगे उस तै बात। ना करनी बात, तो उस तै बात करिए ना, पीसे माफ किम टूम टाम और ये किम करना सै ना, वो करते हैं, ठीक सै ना? हाँ। मैं चालूं फिर, हाँ? हाँ, ये भी मन्नै कोनी कहंदा, तू मेरे गैल चाल। तन्नै कड़ा कड़ा तो रहूं, चाल मैं चालूं तेरे गैल। आजा। ले, क्यों बहू नै परेशान करूं, थोड़ा पाणी गरम करके मैं ही पी लूं। उफ, चक्कर सा आवै मन्नै तो। ए कविता, कविता ए, ए कड़ै गई बेटी? हाँ माँ, के हो गया? हाँ माँ, के मन्नै तो चक्कर आवैं जमाए भुंडे आज। फिर थम क्यां तै उठ गए? लेट जाओ। आए के लेट जाऊं, मैंने सोची क्यों परेशान करी, पूरा दिन तो काम करै है, पाणी पीणा था, मखा ले मैं ही ताता करके पी लूं। माँ, आज जब आसंग कोन्या तो जरूरी थोड़ी उठणा, रुक्का मार दे रे, मैं कर दूं रे। जिया ए, ए जिया, देख, माँ, माँ ए, माँ, जिया, माँ, माँ, माँ। क्या हो गया? माँ को बेरा नहीं क्या हो गया? माँ? अभी, माँ? क्या हो गया? माँ। बेरा नहीं, माँ बोलने को लग रही। देखिए। हाँ। ए माँ। माँ कोन्या रे। माँ। अरे अजीब है। लोग लुगाई। खड़े हो लोग ते। और भी खुशी है बे। बेबे, किसी बात करने लग रही है तू? किसी बात करने लग रही है? क्या हो गया? एक एक रुपया अंदर जा दे इनने। अब माँ छोड़ के चली गई यहाँ पे ना। माँ छोड़ के चली गई? माँ? माई? माँ? हाथ ना लगा दियो दोनों के दोनों। रुक जा।